तो संगी हो, जैसे कि आप मन जानत हो, बेनाम बादशाह फिल्म के एक गाना यूट्यूब में रिलीज हो गए है और वो और गाना टिकटॉक में भी बहुत वायरल होए गाना और दर्शक मन बहुत ज्यादा पसंद करत हे। गाना के बोल तो आप मन सुने छो। मउहा झरे रे मउहा झरे, मउहा झरे रे मउहा झरे। मउहा झरे रे मउहा झरे, मउहा झरे रे मउहा झरे। और वो गाना तो रिलीज हो गए है, वायरल भी होवत है, साथे साथ फिल्म भी बहुत जल्दी लगने वाला है। फिल्म के क्लाइमैक्स ला स्पेशली रीशूट करे जात है, काबर के फिल्म के जेन अतका डिमांड हो गए रहिस हे दर्शक मन के बीच में बेनाम बादशाह के, त दर्शक मन के डिमांड ला ध्यान में रख के स्पेशल शूट करे बर हमन एकर प्रणव झा जी ह निर्देशक हवय, वो ह फिल्म के क्लाइमैक्स ला रीशूट करत हे, तो हमन अभी ओकरे शूटिंग में बैठे। और बस आप मन से हमन यही बताना चाहत हन कि फिल्म बेनाम बादशाह बहुत जल्दी रिलीज होने वाला है। अच्छा, अभी हमन ये फिल्म के एक सीन ला, क्लाइमैक्स के कुछ सीन ला शूट करे बर शिवरीनारायण गे रहेन, तो वहाँ दर्शक मन के अतेक मया, अतेक दुलार मिलिस, अतका झन सकलाए रहिन, बहुत बड़े तादाद में भीड़ आए रहिस हे। अभी शूटिंग में जा रहे हैं शिवरीनारायण, तो हमारे सुपरस्टार सर जा रहिस हे वहाँ, तो बिल्कुल है भीड़ लगही करके, तो भीड़ इतना बढ़ गई रहिस कि शूटिंग करना थोड़ा सा मुश्किल हो गई रहिस हे। वही कारण से फिर शिफ्टिंग दूसरा जगह होइस हे और यहाँ शूटिंग बहुत जबरदस्त चलत हे, बहुत अच्छा लगत हे। मोर अभी शूटिंग वूटिंग नहीं है, लेकिन मैं अभी देखे बर आया हूँ बस। करण सर के एक्टिंग देखना है मोला, सबके शूटिंग देखना है और बहुत बेहतरीन बनाथे संगवारी हो। बहुत जल्दी ये पिक्चर आही, मया देना है तो तैयार रहो। और बहुत जल्दी नया सॉन्ग आने वाला है, जो फ्रिज वाले सॉन्ग है, तो बहुत बेहतरीन है, मैं बहुत ज़्यादा पसंद करे हूँ गाना ला। और सर मन के तो एक्टिंग ला जानथो, तबाही मचात हे पूरा फिल्म में। ये एखर बड़प्पन है जेन मोर तारीफ करत है। एक्चुअल आज के तारीख में स्टार अमलेश नागेश हवय और हमन त बहुत दिन से करते छन, लेकिन ये अचानक टिकटॉक में आके एकदम धड़धड़ा के पूरे छत्तीसगढ़ में छा गए हवय। ये तो छत्तीसगढ़िया मन के मया है सर कि पसंद करत हे, लेकिन सुपरस्टार असली मायने में हमारे करण सर, मैं बहुत बड़ा फैन हूँ करण सर के, और बस बहुत कुछ सीखना है मोला सर का। तब आप ला देख के महू अपन टिकटॉक के एक ठन वो बनाए हूँ, का कहिथे यार, आईडी। आईडी। आईडी बनाए हूँ, ओकर नाम है करण खान सीजी फिल्म स्टार। तो एकर नाम तो अमलेश नागेश के नाम से हवय छवय, कई लाख एमे। सर के आईडी पहले वाला बना रहिस, वो ब्लॉक हो गए वही कुछ कारण से, तो फिर नया आईडी बना है, तो जाके फॉलो करो। बहुत बेहतरीन बेहतरीन वीडियो बनाते हैं। अभी साथ में सर के साथ बनाया हूँ, मौका दिस हे सर साथ बनाए, बहुत अच्छा लगिस। मोर आईडी में भी डला है सर के साथ वीडियो, तो बिल्कुल जाके देखो। त संगी हो, एकरे साथ हमन आज के अपन ये लाइव ला समाप्त करे के पहली मैं अमलेश ला बोलहूँ कि एक आध गाना गुनगुना दिही त मजा आ जाए। गाना गाते हैं तो सर मैं पहले ही गाना पिक्चर बना देता हूँ। बस टिकटॉक में बेंदरा चबात रहे ना, वो बेंदरा चबाई के मारे वायरल हो गए। बस मया बनाए रहू और इंतजार करत रहू बेनाम बादशाह के। तो बहुत जल्दी मिलबो सर। संगी हो, हमन अपन नवा फिल्म, फिल्म के नाम है बेनाम बादशाह। तो सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ और बाय बाय। मया बनाए रहू। मया दया बनाए रखू, अपन अपन काम में बिजी रहो। मउहा झरे रे मउहा झरे, मउहा झरे रे मउहा झरे। मउहा झरे रे मउहा झरे, मउहा झरे।